हाँ तो भैया लोग, हमारा भाग में मेहरारू देवी तो लिखले नइखी। का बताई, 32 के एज भइल अगुओ ना आवता कि अरे 32 के एज भइल अगुओ ना आवता, आ लइका सब लंठ बाबा कह के हमारा के रिगावता। बड़ी दुख बा ये भैया लोग। अरे हमारा से छोट छोट लइकन के 4 गो लइका फैका हो गइले, बाकी सरवा हमारा आज ले अभी खतो नइखे खुलल। दिन रात हम यही टेंशन में बानी कि हमारी यार दोस्त लइका खेलावत रे, आ सरवा हमार पैसा नसीब बा कि हम आज ला भी एगो पड़ो नहीं कि खेलैले। हमारो बियाह हुआ हो जाई तो हमहू तनी सुख चैन से रहती कि ना ये भैया लोग। आपन दुख हम केतना ले सुनाई कि लइका तोहरे के पापा कहता, और होने हमारे जनुआ के लइका हमारा के मामा मामा कहता। अरे हे राम जी तनी दया करी। अरे पता न कहिए हमार बियाह होई आ मेहरारू के हाथे मार खाए के मिली। मने हम ऐसे कहता नीनू कि आजकल खाना कम खियावतारी सन, आ लात जूता ढेर खियावतारी सन। और हमारा रात भर ऊँघ ही नहीं लागत। अब समझ जाए कि दोनों आँख बंद करके हम सवेरे बिहान करतनी। अब तो लागता कि हमरो जवानी जियान होई, कि लागता कि हमरो जवानी अब जियान होई, आ हे जीव के का जाने कहिया घीव नेवान होई। ससुरा हम 32 साल से बस एक ही सपने देखनी है भैया लोग कि मेहरारू के हाथे खोती चिकन चिली, कि मेहरारू के हाथे खोती चिकन चिली आ डाल के केवाड़ी में कीली, कहिया सूते के मिली।